ख़बर शामिल कयूं पिया ताजपुर खां। ॻोठ ताजपुर में मुसलसल 3 ॾींहं खां नादरा मोबाइल टीम सेंटर सरदार सैयद मोहम्मद अली शाह जामोट तरफ़ां शनासी कार्ड ठाहिण लाइ यूसी ताजपुर एक्शन कमेटी जे चेयरमैन नवाब गुलाम रसूल लिगारी जी कोशिशुनि सां मोकिली वई। जॾहिं त नादरा टीम 1 ॾींहं लाइ घुरायल हुई, पहिरें ॾींहुं ग़रीब अवाम नवाब वली मोहम्मद लिगारीअ में नवाब गुलाम रसूल लिगारीअ खे नादरा टीम खे 3 ॾींहनि लाइ घुराइण जी अपील कई, जंहिं बैदि 3 ॾींहं मुसलसल यूसी ताजपुर जे मुख़्तलिफ़ ॻोठनि जे अवाम फ़ाइदो वरितो। काफ़ी तइदाद में माण्हुनि कार्ड ठाराया। अहिड़े अमल खे सोशल समाजी नुमाइंदनि नवाब गुलाम रसूल लिगारी जी समूरी टीम खे जस ॾींदे चयो त ही उहो नौजवान लीडर आहे जेको समाजी कमनि में हर वक़्तु अॻियां आहे, जंहिंमें हेपाटाइटिस जी वैक्सीन ऐं उन जी टेस्ट यूसी जे बुनियादी मसइलनि ते हर मुमकिन कोशिश करे हल कराइण, आए ॾींहुं चोरनि जी वारदातुनि ख़िलाफ़ पुलिस खे चवण, स्कूलनि जा मसइला पेश करण, अहिड़ा अवाम जे हक़ में कई कम सरअंजाम ॾींदो रहंदो आहे। जॾहिं त ग़रीब अवाम शनासी कार्ड जी सहूलियत हासिल कंदे ख़ुशीअ जो इज़हार कयो। रिपोर्ट कराए फैज़ जमाली, बे न्यूज़ ताजपुर।